उस्ताद निजाकत हुसैनी बांजेरा जानी जियो। कराची से पंदड़ो करे आया ताजे मिलन ला। अजीज कहे असां से अज बोल तू मिठा। ओ अमीर अली ताजे कुर्ब कुठा साडराई सिके ताजे ला। कलाम पसंद कयो अगोठ हाजी शफी मोहम्मद समेजो खां, रसूल बख्श समेजो, काजी समेजो, अहमद समेजो जेके इकबाल साडराई जा दोस्त आहिनि। इंडिया अगोठ चाड़वे खां अशरफ समेजो, सदाम समेजो, पांदी जे पार खां हुबैर समेजो, गागरियो झूना गढ़ खां खानू समेजो, साडर खां अता मोहम्मद समेजो। हिन कैसर जो सिलेक्शन मैन मुंहिंजो जानी भा साडर खां अमीर अली साडराई मुंहिंजे साम्हूं कंपनी में मौजूद आहे। ख़ासि करे फरमाशाह शहर उमरकोट खां निंडो गुलाम अली रिंद ऐं अली गुल रिंद जेके अदा अली एमीन जा फर्जंद आहिनि। उस्ताद इनायत ही शाइर कहिड़ी थो ॻाल्हि करे। आया कराची से पंदड़ो करे वो सुना सिकता जी लगी। छोड़ो तू दीदार करा हसी पछा जाऊं था। छोड़ो तू मुहाड़ो बता हसी पछा जाऊं था। कराची से पंदड़ो करे वो सुना सिकता जी लगी। छोड़ो तू दीदार करा हसी पछा जाऊं था। छोड़ो तू मुहाड़ो बता हसी पछा जाऊं था। जयराम जानी भालो। रे
कलाम जो शायर कोट साडर खां इकबाल साडराई जेको शायर अमीर अली साडराई जो भाई इकबाल साडराई तोरे शहरी कराची में इकबाल साडराई तोरे शहरी कराची में समेजा साथी मांझा इन्हें दिल से जाऊं था थोड़ो तू दीदार करा असी पछा जाऊं था कराची से पंदड़ो करे वो सुना दिखता दिलगी थोड़ो तू दीदार करा असी पछा जाऊं था थोड़ो तू मुहाड़ो बता असी पछा जाऊं था यमी रिंद थार बाजार उमरकोट।